नमस्कार, प्रणाम। हम गायक मनोज मस्ताना यादव रउआ लोग के बीच में हम एगो वीडियो भेजतानी और रउआ लोग के सलाह चाहतानी। हम जितने भी शिक्षा सेवक, तालीमी मरकज के भाई लोग बारे, सबसे हाथ जोड़ के विनती बा कि हमरा रउआ लोग सपोर्ट करी, काहे कि आप ही के खातिर एगो हम सॉन्ग कैले रहनी। वो सॉन्ग से हमरा के धमकी मिलता, कहता रहे लोग को गाना उतार दो, नहीं तो आपके साथ ठीक नहीं होगा। अनेकों प्रकार के नंबर से आवता, ऐप नंबर से आवता, जो कि केहू के पूरा पूरा नंबर नहीं आवत। तो हम हमरा से एगो गलती भइल बा कि हम आवाज़ रिकॉर्ड ना कैनी, नहीं तो आवाज़ रिकॉर्ड करती, रउआ लोग के बीच में आवाज़ों भेजती। लेकिन चलिए, अब से ऐसा आई तो हम आवाज़ रिकॉर्ड करके रउआ लोग के बीच में भेजब। और हम रउआ लोग से यह सलाह चाहतानी कि जो गाना अभी फिलहाल में भेजले बानी, रउआ लोग के खातिर आवाज़ उठैले बानी, रउए लोग खातिर गइले बानी, हम अपना खातिर ना, रउआ लोग खातिर आवाज़ उठैले बानी। तो रउआ लोग से सपोर्ट चाहिए हमरा। अगर रउआ लोग कहब तो हम अपन चैनल से प्राइवेट कर देब, गाना उतार देब। और गाना उहे गाना बा कि बुझल न शिक्षा सेवा कावा के पेटावा प मरल लता। सेवक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तालमी मरकज जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बुझल न शिक्षा सेवा कावा के पेटावा प मरल लतार। 15 साल राखी के भरम में पलट गइल नीति सरकार। 15 साल राखी के भरम में पलट गइल नीति सरकार। इहे गाना से हमरा के धमकी मिलता कि गाना उतार दो, नहीं तो आपके साथ ये किया जाएगा, वो किया जाएगा। अनेक प्रकार के शब्द लोग बोलत रहे, लेकिन हमनी कलाकार बानी जा, हमनी अपन जुबान से केहू के गलत शब्द ना बोली जा। हमनी यही कहनी कि भैया, अपन हम अपन नंबर रुआ बताई और हम कॉल करतानी। काहे नेट से रुआ कॉल करतानी, ऐप के जरिए काहे करतानी? अपन नंबर बताई, हम कॉल करतानी, जो दिक्कत बा से हमरा बताई। लेकिन वो लोग ना मानता रहे। नंबर बदल बदल के, अनेक प्रकार के नंबर, दू अक्षर के, चार अक्षर के नंबर आवता। लेकिन अब से हमरा फोन आई तो हम कॉल रिकॉर्ड करब। जितने भी शिक्षा सेवक में और तालमी मरकज के भाई लोग से हाथ जोड़ के विनती बा कि रउआ लोग एक कमेंट में बताएं कि वो गाना हमरा उतार देवे के चाही कि गाना रखे के चाही। अगर रउआ लोग कहब कि गाना रही तो नेट पे रही, काहे कि हमरा केतनो भी धमकी आई तो हमरा कोई परवाह नहीं है। रउआ लोग खातिर तो हमेशा तैयार बानी, टच पे रहिला। अगर रउआ लोग एक कमेंट अगर कह दे, रउआ लोग कमेंट कह दे कि हाँ, गाना उतार देवे के चाही, तो हम उतार देम, उससे कोई परवाह नहीं है। तो यही हम रउआ लोग से विनती करतानी कि हमरा वीडियो के नीचे कमेंट करी जा और वो गाना के भी लिंक नीचे कमेंट में रही, वो गाना भी सुनी जा और फिर गाना सुन के विचार करम जा और हमरा बताएं का हम करी। अगर रउआ लोग कह दे कि उतार दी भैया गाना, तो हम उतार देब, उससे कोई अथी नहीं है। लेकिन रउआ लोग खातिर आवाज़ उठैले बानी। हम गलती कैले बानी तो रउआ लोग खातिर, अगर ई गलती बा तो गलती मानल जाए। रउआ लोग कहब तो हम उतार देब। अगर रउआ लोग कह दी कि गाना के चले के बा तो गाना चली। प्रणाम।